बन से अवधि आए श्री राम, अरे पिंडा दान किए फिर तेरा ही तारीख जान। लोग कहलन जे आइल बाबा के जाए के बा, चाहे राजा होके रंग फकीर होके, मर गईला के बाद लोग कहेला राम नाम सत्य है, यही सब की गत है। यानी जेकर आकार बनल बावो के बेकार हो जाए के बा। हमार आपको ये धरती पर जे जन्म ले ले बा, सबके मरे के बा। अगर ये आकार बेकार होत बा तो ये आकार भगवान राम के रहल, ये आकार शिव शंकर के रहल, ब्रह्मा के रहल। कहला के मतलब कि वहू लोगन के बेकार होखे के पड़ल। भोजे के चाहिए निराकार के, जेकर आकार नहीं खे। लोग कहेला कि बिन पग चले सुने बिन काना, कर बिन कर्म करे विधि नाना। न जे करे हाथ बा, न जे करे पैर बा, न मुख बा, न कान बा, फिर भी पूरी दुनिया का भ्रमण करत बा। निराकार को जिसने भजाया आवागमन से मुक्ति मिल गई। ना कि राजा दशरथ का बेटवा राम के भजले केहू का मुक्ति मिली, केहू के मुक्ति ना मिली। अरे वाह, काहे हो कि आकार उनकर भी रहे। वाह, जब आकार को बेकार होना है तो राम को क्यों भजे, श्याम को क्यों भजे। भजना है तो निराकार को भजिए जिनका कोई आकार नहीं है। राजा दशरथ मर गईलन, बेटा का वियोग बर्दाश्त ना भइल। राजा दशरथ का प्राण जवन बा भूत बन गई, लागल ले हर ओहर भटके। रावण के मार के 14 वर्ष बिता के अयोध्या अइलन। सब लोग भगवान राम के समझा रहल बा। बाबू मर गईलन, आत्मा के शांति ना मिलल। पूछत हुवन बड़ बेटा भैला के नाते का करे के होई। ऋषि महात्मा जे भी विद्वान रहल बतावे 13 दिन को गौन के 13 पिंडा अर्पित करे के होई। बाबूजी की आत्मा के नाम से भोज करावे के होई, लोगन के खियावे के होई, आत्मा मुक्त हो जाई। भगवान राम अयोध्या में बाबू की नाम का भंडारा करौलन। सबके न्योता दे के दुआरे बुला लिहलन। सब आइल दुआरे बैठ के इंतजार करत बा। भोजन मिल जाई तो हमना का भोजन करती जाए, अपने अपने घरे दुआरे जाती जा। बड़ी पुरान गीत लगल है मास्टर। कोनो भौजाई अपने ननद से कहत रहल, का कहे सरंगिया वाले का डेरावा और बतिलाई दे रे लहूरी नाना पीर। में समय बीत जाला, उम्र बीत जाला, लेकिन लालच खत्म ना होले। 1 लाख अगर राती में इंसान के दे दिहल जाओ, इंसान कोई भी होखे, तो ये सोची कि 1 लाख की बदले 2 लाख रहल हो तो कुछ काम सरक गईल हो। 2 लाख आ गईल, फिर वो सोची कि 4 लाख रहत तक केहू को जाने मार देती। अब 4 लाख आइल तो फिर वो सोचित कि 8 लाख आई तो केहू को जमीनिया खरीद लेती। ई मन बड़ा अधम हो, रुके वाला नहीं खे। यही से उगामे का कर्म करत दिन बीत गईल हो, कर्म करत दिन बीत गईल दिल के यार मना बाकी बा।
जे बैठल बा के पूछ के प्रेम से चारों भाई भोजन करावत पड़न। जे नइखे बैठल के प्रेम से लोग बैठावत बा। कैसे? नेमता भवनवा देखे नेमता भवनवा तब भोजनवा दिहल हो रघुबरी। बूढ़े बच्चे जवानी सब करने आए भोजनवा हो। हरसित बूढ़े बच्चे जवानी सब करने आए भोजनवा हो। उसी समय शिवा रूप बदली के बैठल मारी के हसनमा हो। अरे खाए बदे या तू मनवा तब भोजनवा दिहल हो रघुबरी। बाबू के भोज में सबके बुला करके चारों भाई बड़ा प्रेम से बड़ा सम्मान से भोजन करावत हो। के का चाहिए जे के जवन चाहता मांगता चारों भाई दे तड़न। शिवदानी भोलेदानी आइल होन बैठल होने भैया 85 बरिस का बुढ़वा का रूप बना के शिवदानी भोलेदानी बैठल होन भोजन करे का बड़ा जल्दी आवाज लगौलन। भगवान राम चलल हुन थाली में भोजन परोस दिहलन। और जब भगवान राम थाली में भोजन परोसलन शिवदानी भोलेदानी उठा के कवर मुंह में डलन हो भैया। भगवान राम आगे बढ़ल हुन शिवदानी भोलेदानी आवाज लगौलन। भगवान राम अइलन घूम के देखत हुन थाली में पूरी हइये ना। सोचे लगल हे महाराज 1 मिनट भइल 4 पूरी 1 मिनट में खत्म। एक बेर 2-4 गो 10 गो पूरी वही थाली में रख दिहलन। जे भी 2 कदम आगे बढ़ल हुन तबले उहो 10 पूरी खत्म। भगवान राम घूम के गइलन और सवाल कैलन शिवदानी भोलेदानी कहाँ गर्जा मत। बाबू के आत्मा के शांति बदई भंडारा करौले हुआ हमके खियाला हमार पेट भरी उठ जाई चल जाई आ नहीं तब मान जाई कि तू बाबूजी का भोज नहीं ख करौले भोज का नाम बखाली ढोंग करत और धोरिया साथ के धरती दानी ललकारे कहे कि सुनो हमके पहले खिया लो बाकी लोगन के बाद में खिया के विदा कर दी। बैठ गईला भगवान राम थाली में भोजन परोस रहल हुवन शिवदानी भोलेदानी भोजन करत हुवन। गीतिया के भाव बदल गई। कचौड़ी गली सुन कैला रजऊ वही मिर्जापुर के कैला गुला जारी हो कचौड़ी गली सुन कैला रजऊ।
भोले दानी शिवदानी का लीला देखत हुआ आ मने मने सोचत हुआ का अरे आई गईला बूढ़ऊ अरे आई गईला बूढ़ऊ की धन्य भागी आई गईला देख लीला राम हरसाई होगी धन्य भागी आई गईला भोजन करते शिवजी बिगाड़नी लागे बात हो अझंखे परोसे वाला खाली सब परात हो और धन्य भागी आई गई बुढ़ऊ। ए भैया हो भगवान राम शिवदानी भोलेदानी का लीला से परेशान हो गईलन। थाली में भोजन परोसे ही मारे एक के बेर में सपा चट करो थाली खाली हो जा। भगवान राम हरान भागल गईलो भंडारा घर में आ जा करके भोलेदानी शिवदानी खाए बैठल वन भगवान राम जाके भंडारा घर में ताकत रन कमला भगवना में खाली है भोजन है ये ना। भंडारा घर का भंडारी सिहरल थाकल बैठल हुआ नहीं प्रभु हमना का जतने हिसाब किताब होला दे दो जियत जिंदगी रही बड़ा सट्टा मिली खाना बनावे का। भगवान राम हंसत हुवन जीवन हम देखत नहीं उ तुहके नहीं खेलौकत आ जीवन तुहके लौकता उ हम नहीं खे देखल चाहत। भगवान राम हाथ जोड़ के भंडारा घर के भंडारियन के आगे विनती करत हुवन भैया जवन कुछ रोक सुख होखे एक तावा और बनावा हो न हो कि उनका पेट भर जा। भंडारा घर का भंडारी तैयार नहीं खा भोजन बनावे खाती हमना की बस का नहीं खे। भगवान राम भाग के गईला वही माई पार्वती के आगे हाथ जोड़ के और वही माई पार्वती से कहत हुन का कहलन हा अरे गोरिया मुश्किल बदीना तोरी गली और तोरी गली मेरे मजा अरे मजा ओहो मजा पर हो महीना तोरी गली हाथ जोड़ के भगवान राम माई पार्वती से विनती करत हुन चल के अयोध्या का पानी और मर्यादा पुरुषोत्तम राम को मर्यादा बचाला। माई पार्वती पूछा ताड़ी सारी बात के बतौलन भगवान राम का बात सुन करके माई पार्वती अयोध्या में अली है भंडारा घर की ओर चलल बाड़ी भोजन बनावे। कैसे अरे चल के माता भवानी पानी राखिला नहीं माने जब घड़ी दानी पानी राखी बिना पेट भरे मेहमानी एक को जई है और हमारी अयोध्या कमानी घोटी जई है। होवे नहानी अरे पानी राखिला भोजन
भंडारा घर में जाके माई पार्वती बना रहल बड़ी। सारा भोजन बना के तैयार कैली, एगो थाली में भोजन परोस दिहली। अशोक यादव और बड़का भैया जितेंद्र यादव ली है। माई पार्वती इशारा कैली, भगवान राम ले जाके भोजन दे दें। लेके चलल हन भगवान राम, शिवदानी भोलेदानी की आगे भोजन के रखलन हो भैया। उठा के भोजन शिवदानी मुंह में जो ही डलन, पगुरी जवन 80 के स्पीड में होत रहल। गच दया के 5 पर रुक गई। लगलन आराम आराम से खाए। भगवान राम सोचत हुवन कि नमक ढेर हो गई कि मरचा कम हो गई, कि भरुआ मरचा ले आई बाबू रह का हो गई। हाँ चलत रहे वो समय, आम का चार रहे समय। भगवान राम बैठ गईला, सवाल कैला, पूछे लगलन प्रभु ई कैसन लीला बा? भंडारा घर का सगरी भोजन तू अकेले खा गईला, पेट ना भरल, एक कवर खैला है माई पार्वती का हाथ का भोजन पेट भर गई। शिवदानी भोलेदानी मुस्की मार के खड़ा भइलन। ई बात सबके समझ में ना आई। हाथ में त्रिशूल डमरू लेके भंडारा घर की ओर चलल हुवन। और जब गईलन जाके माई पार्वती के कलाई धैलन ह, तो ओ घड़ी ई बिरहा का आखिरी गीत लगल है। अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली पंचो कब ना मिली, तो नेनुआ का तारा कारी अब ना मिली। एगो बात हम कहिला, का हो और का ना मिली? का हो? अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली पंचो, अब ना मिली, तो सुना नौकरी सरकारी अब ना मिली। बाहरे जमाना या बाहरे वो जमाने का लोग एक ले जे पढ़ ले हो, तब बरियाई खिसरा खिसरा लोग ले जाओ नौकरी धरा में। अच्छा जे सक गई उ बस गई, आज भाग के आइल तो आज भोई से बोले के भोर सिवाने हर हर पनिया में कहाँ जाती है। अच्छा कहीं से लइक हो आवता तो वो चार झाड़ देते बा। जाए मर्दे, नौकरी छोड़ के भाग गेला, दिन भर एगो भैंस लेके घुमाता रहा। कहाँ कैले बड़ा हमारी खातिर, दिन भर में भैंस कर रही बा बाबू। अब ना मिली। उ जमाना उस समय गई, इंटरव्यू को के लोग घरे बा, एक में दो में पढ़े वाला लोग नौकरी जे कैलू आज भी करता। एक चीज और ना मिली, अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली पंचो कब ना मिली, तो मुअल बाप मातारी कब ना मिली। हाथ जोड़ के भगवान राम विदा करत हुन माई पार्वती और शिवदानी भोलेदानी के। जय सब है। भगवान शिवदानी भगवान राम की ओर तकलन, कुछ वरदान हमसे ले लो। वरदान कुछ चाहिए ना, रउआ खा ले हली पेट भर गई। जाई बाबू के आत्मा के शांति बोदे भंडारा करौली, इतना लोगन के बोलौली। बाबूजी की आत्मा के शांति मिलल न मिलल यही बात के हमके चिंता बा। शिवदानी भोलेदानी भगवान राम के संतुष्टि बदे बता रहल हुन
13 दिन का गौन के 13 पिंडा अर्पित कैला। वही दिने तोहरे बाबू की आत्मा के मुक्ति मिल गई। हम आप हमारे घरे आपके घरे कोई भी जब डेट करेला मरेला हो भैया 13 दिन का गौन के 13 पिंडा अर्पित करे के होला। 13 जब 13 पिंडा पावेलन तो बतावल जाला 13वें दिन आत्मा मुक्त होला, आत्मा परमात्मा का मिलन होला। प्रभु भगवान वह निराकार आत्मा से एक बार पूछेलन, परिवार से मिले का बड़ा तड़प होला। आत्मा छछने ले रोवे ले, परिवार के देखल चाहत बानी, आखिरी बार मिलल चाहत बानी। लोग कहेला कि 13वें दिन आत्मा आवे ले, आज हरोखा से नजारा के देखे ले कि हमारा आत्मा का ई विदाई लोग कैसे करत बा। बाबूजी का आत्मा कहीं ना कहीं होई, कोनो ना कोनो झरोखा से देखत होई। हे परिवार का लोग बाबूजी का विदाई कैसे करत बाड़न। भगवान राम माई पार्वती से इशारा में सारी बात बतावत हुन, कहत कहवन, अरे माता महारानी यही अपने शिव के मनाए जा, यही अवधि नगरिया तब भोजन बनाए जा। इनके लेके जा, बाकी हाई लोग कैसे खाई हैं ये बता दो। माई पार्वती हंस रहल बड़ी, चिंता मत करी प्रभु, सगरी भोजन भंडारा घर में भरल ह। भागल गईला भगवान राम, पर्दा हटावत हुन, सगरी भोजन घर में भरल ह। कबो घर का भरल वो भोजन आ कबो शिवदानी के ताकत हुन। भगवान राम सोचत हुन आपका लीला अपरंपार ह। हम सोची मैं भोजन आप को गईली, लेकिन भंडारा घर भोजन से भरल बा। चलल हुन शिवदानी कैसे बन के अन्नपूर्णा सती भोजन बनवली, और तृप्त हुए खाया शिव मर्यादा बचवली। अन्नपूर्णा जे समझेला अन्नपूर्णा उ माथे लगावेला, आज समझेला कि बस खनवे है। जूता चप्पल जैसे रही आदमी जहाँ से आई रही, मैं दोनों हाथे सानी या दोनों हाथे खाई। ओकर बाद कही कि देश का रोग बीमारी हमरे के थैले में खाता नहीं तो खानवा हम ही के खाता भैया, अंगे नहीं खेला। एगो वो समय रहे बजरा के रोटी खा के मन एकदम गोर गोर मोटे मोटे चिकन रहस, न गोड़ में बीमारी न हाथ में बीमारी, ढेला में सूत रहे, न मुँहे में केहू के बसीर होखे। एक घड़ी तो चिकन मनई खात मन के मुँहे में बसीर हो जाता। फेंको के भाई लिए फेंको। ए भैया हो, आज का जमाना ये हो गई, बढ़िया खाना बढ़िया जनाना बढ़िया मर्दाना। पहले का जनाना या पहले का मर्दाना एकदम फर्स्ट क्लास रहो, न कोनो रोग न बीमारी। मसाला पीसे का लोढ़ा सील रहे, चाउर कूटे का ओखर मुसर रहे। चलल बाड़ी लेकर के सती शिवदानी भोलेदानी के, कैसे चलल बाड़ी बन के अन्नपूर्णा सती भोजन बनवली, अरे तृप्त हुए खाया शिव मर्यादा बचवली। बिन घरनी घर भूत का डेरा, भगवान राम का मर्यादा बचौली हमारी पार्वती। शिवदानी वरदान दिहल चाहत होन, भगवान राम हंस दिहलन, हे प्रभु हमके अपन भक्ति दे दा। लोग कहेला कि भक्ति से मुक्ति मिलेला, हम मुक्त हो जाए तुहार भक्ति क के।
कहत का बड़न कोहे श्री राम चाही भक्ति का खजनवा और सेवा में चाही प्रभु तुहरे चरणवा। अपने सेवक की परिदाया बूंदी बरसाए जा यही अवधि नगरिया तब भोजनवा बनाए जा। ए भैया लोग कहेला शमशान घाट, सम मने बराबर, शान मने घमंड, घाट मने जहां जाके सबके जोर के बुता के राखी हो जाए के बाद वही का नाम पड़ल शमशान घाट। 4 दिन कोई जाके शमशान घाट पर बैठे, 4 दिन में अगर 50 गो लाश जरावल जाई ओ मच्छी ना पैबो कि कवन राखी गौड़ी छोड़ा वाली हो आ कवन राखी बंटी बबली वाली हो। फेंकू तो चीन जाई ओई के ठिका लेना का चीन जाई वहां ना चिन्हाई काहे कि शमशान घाट पर राजा रंग फकीर एक समान हो जालन। जमुना का नाम बा शमशान घाट जहां जोर के बुता के राखी हो जाए के बाद जिंदगी झंड बा त काहे का घमंड बा। वाह फेंकुआ जरी है बेटी विद्वान बलवान धनवान हो, बेटी के हाथ से मुखियाग्नि दिलवाइएगा, माई बाबू को शरीर सोइला जाई। लइका मुखियाग्नि दे माई बाबू को शरीर जरी बोरी तरी स्वर्ग को दुआरो खुल जाई। नियम बा जवन रूल बा रीत बा सब आवता हित मित हमना जैसन गावे बजावे वाला यूट्यूबर साथी ऑपरेटर महोदय सभे लोग खाता, बाकी सबकी खैला का मतलब नहीं खे जबले है सुपन भगत लोग ना खई हम। ई लोग जब खा ली हम 5 बार प्रेम से कह दी कि जग पूरा हो, काशी में घंटा बजे तो समझ ला कि ई जग पूरा हो। आज बाबूजी ये दुनिया में नहीं खन, लेकिन एगो बात साबित हो गई कि बाबूजी का कर्म महान रहल। जेकर कर्म महान होला ऊ प्रधान होला। जियत भर लोग कहेला फलाने नीक हवन, फलाने बहुत बढ़िया रहल, सुने खातिर मरे के होला। बाबूजी चल गइलन, बाकी हेतना लोगन के दुआरे पर आज भी बाबूजी जुटा दिले हुवन, बोला दिले हुवन। ऐसे साबित होत बा कि बाबूजी का कर्म महान रहल। आखिरी भावा गुरु गणेश रामलाल गुणकारी अरे रामा कवि चंद्रिका के सींचे फूलवारी। अरे मीनाक्षी रमा कवि मिली हरि के गुण गाए जा यही अवधि नगरिया तब भोजनवा बनाए जा।